आगा खलक इंद रब्बिका चिनिज़दी दिस्तारफ्ता ला यस्तकबिरून अन इबादतिही दी जान लुइन गड़ी दा अल्लाह दा बंदगेना व युसब्बिहूनहु औ दी पाकी व अल्लाह लरा व लहु यस्जुदून औ खास अल्लाह त सजदे की दी। नुदा सूरत आराफ की उम्बे सजदे तिलावत राला सुवारला सो सजदोना दा अवलने सजदा दा औ इंदल अहनाफ दा सजदे द तिलावत दा वाजिब दी। कम सड़ी चुई पयो मकाम की पयो जे की चुई नो यो सजदे तिलावत पे लाजिमीगी। औ कचरत यो सड़े हाफिज दे वागजान सर आयातुना अड़ियो पे ओजे की गिरजी नो आगा यो जल यो रोको बार बार अड़ी नो हम यो सजदे तिलावत पे लाजिमीगी। खोचिचा उई पद यो सजदे तिलावत लाजिम शो खोचिचा वोरे दो पागी बांधे हम सजदे तिलावत लाजिमीगी। वयून की औरिदुन के द्वाड़ो बांधे खजा और सड़ी द्वाड़ो बांधे सजदे तिलावत लाजिमीगी। दा बवाजिब दा चिदा बा अदा की उस लाउड स्पीकर बांधे जे सड़े अवी नो उलमा हुई च बराह रास्त कले यो सड़ी लगिया ये कारी लगिया दे तिलावत की औ खलक वोरी नो पदे सरा हम द लाउड स्पीकर पसरिया हम सजदे तिलावत लाजिमीगी। हाँ कचर तके रिकॉर्ड शिवी ये लका टेप रिकॉर्ड के या प मेमोरी कार्ड के रिकॉर्ड शिवी यो कस लगिया नवी लायो नहीं प मोबाइल या बराह रास्त कारी नहीं लगिया पर रेडू बांधे बल्कि दगा से रिकॉर्ड शिवी औ आगा औरे नो आगाए सदा सजदे तिलावत न लाजिमीगी। लका संच मिसाल बतौर यो सड़ी खारो सातले दा यो परिंदे सातले दा अवगीते द सजदे तिलावत आयत याद शवे दे नो का आगा परिंदा बार बार सजदे तिलावत आयत वही नो आगा प मुखातब बांधी सजदे तिलावत न लाजिमीगी। दगा मिसाल दा देम दे चिकम मेमोरी कार्ड वगैरह की रिकॉर्ड शिवी पागे सर सजदे तिलावत न राजी कम च बराह रास्ती या पल्लायो बांधी हुई आगे सरा प औरीदुन की अवयुन की बांधी सजदे तिलावत लाजिमीगी। उस मसला दादा शराइत दलीद पर रसीदी कम शराइत की द मुंज द पार दी यानी बदन पाक ज़े पाक जामा पाका दसड़न नियत कोल क़िबले तमख कोल वगैरह ज़ालिक दा रंग प हालत द औदस के भाई दा टोल शराइत चिकम द मुंज द पार दी उमदक शराइत द सजदे तिलावत द पार दी। तवज्जो मोदा दा टोल शराइत द सजदे तिलावत द पार हम दी। उस तरीक़ा द सजदे तिलावत सदा दो तरीक़े दी द सजदे तिलावत यो खुदा दे चे वक़्त प वक़्त के संग द सजदे तिलावत देखो आयत द सजदे रागे आयत द सजदे रागे सजदे तिलावत आयत रागे ता कुरान मजीद बन को उबदरेगे पौलाड़ा बांधे बा अल्लाह अकबर हुए बेहतर तरीका दार चौधरेगे का उनदरे दिन हम से जरूरी द उलाड़ा खो मुस्तहब और बेहतर तरीका दार चौधरेगे लासुना बगुल न उचते बस लासुना बदखत जुड़ंद भी अल्लाह अकबर बो के सजदे ला बलड़शे च सजदे ला लड़शे नो दासे बोवे द्रे जरा या पिंजला या उजला सुब्हान रब्बियल आला सुब्हान रब्बियल आला सुब्हान रब्बियल आला औ कम खलक यादुल कुलिशी नो तिरमिजी शरीफ के दा दुआ द सजदे तिलावत के मनकूल दा सजद वजही लिल्लज़ी खलक़हु व शक्क समअहु व बसरहु बिहौलिही व कुव्वतिही कदा सो की अदूली शरदा डेरा बेहतर दा कनु सुब्हान रब्बियल आला दा दे द्रेज अल प सजदा की उई चे संग दा उई यो जले सजदा उकड़ा सरे रउचत को ब्या दे उदरेगी सरे चे संग रउचत को उदरेगी चे उदरे दो बस ब्या दी कीनी खपल तिलावत दो शुरू की दा टोलो के मस्तून तरीका दा ब्या वोरे प उलाला ब अल्लाह अकबर उकी लास ब वगुनुला नउचतई फौरन बस सजदे लड़शी यो सजदा बो की द्रेजला ब सुब्हान रब्बियल आला वही कदा से नहीं नुदा से वही चियादी वता सजदा वजहहु लिल्लज़ी खलक़हु व शक्क समअहु व बसरहु बिहौलिही व कुव्वतिही दा वही ब्या उदरेगी के उदरेगी नो बस ब्या बा खपल तिलावत की सलाम जरबासल प के हम निश्ता दा यो तरीका दा यो सड़े हुई चे ना जब सयो यो कोम खो चकल टोल कुरान मजीद खत्म शी नो द टोल कुरान मजीद द खत्मे दो न बाद ब पयो जे सवार ल सजदे हुकम दा तरीकम ठीक दा पदे के उलमा वही दा से बो की छे
په یو ځای باندې سوار له سجدې کوي نو الله اکبر به وکي خلاص بنو چتي څنګه چړومبه سجده کې مې ته وې الله اکبر به وکي فورا به سجدې راشي سبحان ربي الاعلى سبحان ربي الاعلى سبحان ربي الاعلى بیا به سر روچت کی کې بني پاسی بنا بیا به سجدې لړشي بیا به کینی بیا به سجدې لړشي چې دیار له سجدې برابر کی نو پسوار لسمه سجده چې کله سبحان ربي الاعلى وي نو بیا به کینی نه بیا به نیغ ودرېږي چې ودرېږي نو بس د سجدو نه به فارغ شي دا طریقه ده د قرآن کریم د سجده تلاوت اوس دا خیال بکی چې په مکروه اوقاتو کې به نه کې هر ټایم سجده تلاوت کول شي مکروه اوقات یعنی مثال سحر ټایم کې چنور راخیږي دغه ټایم به نه کې دا رنګ د زوال په ټایم کې چنور په منځ ودرېږي د ماسپښین دا کلک ساتي دی کې به نه کې مازیګر مون نفس به تر ماښامه پورې نه کې دین علاوه هر ټایم کولی شي په حالت د اودس کې بهرحال بسم الله الرحمن الرحیم سورة انفال شروع